जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। तो संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत हे आज के एक नवा ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, जैसे आप मन ला पता हे कि जैसे पहली वाला वीडियो में अपन देखे हो, मैं नाना घर आए हूँ अपन गाँव से, ठीक है। और मोर साथ अभी मोर भाई देखे थे, हमन दोनों जन जावत हन माँ बमलेश्वरी के दर्शन करे बर। काहे नवा साल आवत तो सब एती ओती घूमे जाथे, तो हमन ह माता रानी के दर्शन करे बर जाथन, है ना। और मम्मी भी जाहूँ कहिसे, लेकिन वो थोड़ा नहीं जा पाइस, है ना। तो हमन दोनों भाई जात हन, हमर बहनी ना मस्त, और देखो ना अपना एक जस्ट पहले वाले ब्लॉग में, और बहनी ला हमन ला मस्त उल्लू बना देन का हमन, ठीक है। हमन दोनों जन घूम के आबो, हमन ला उल्लू बना देन, हमन दोनों जन जात हन अभी, है ना। तो बस हमन निकल गए ना अपन सफर की ओर, मतलब बेलगांव से डोंगरगढ़। तो हमन अभी अछोली के पहले हमन रुक के ब्लॉग शूट करत हन, ठीक है। और मैं कहता हूँ संगवारी मन ला भी दिखा देता हूँ, उतना नहीं भी नवरात्रि में आए रहो ना, तो नवरात्रि में दिखा नहीं पाऊँ मैं, हाँ। और देख सकते हो यहाँ पास तो यार, देख सकते हो एती ये सब पता नहीं का का लगे हे एती बर ए दे। हमन दोनों भाई अभी मस्त जावत हन और आप मन ला दिखाऊँ मैं, ठीक है। तो कंटिन्यू अपन ब्लॉग में बने रहो, माता रानी के दर्शन नीचे भी घूमबो, नीचे पहले घूमबो, ओकर बाद ऊपर घूमबो, जल्दी जल्दी दिखाऊँ आप मन ला, ठीक है। अच्छा से नहीं दिखा पाऊँ, ओकर लिए माफ़ी चाहूँ। और बस कंटिन्यू अपन ब्लॉग में, ब्लॉग के एंजॉय करो। चलबो, चलबो। हाँ। राम राम, जय जोहार, कंटिन्यू बने रहो, ठीक है। बाय बाय, ठीक है। बाय। चलो संगवारी हो, निकलते हैं ना डायरेक्ट। संगवारी हो, हमन फाइनली डोंगरगढ़ पहुंच चुके हैं ना, देख सकते हो अभी ये अंदर अंदर गुफा गुफा जाने वाला है हमन हा। ये जब मतलब अंदर जाबे ना संगवारी, तो कोई बेहतरीन व्यू लगथे, बता तो अपन कैमरा थ्रू दिखाए के कोशिश करा तो, ठीक है। और मोला तो एक अलग ही आनंद मिलथे यार, अंदर जाते तो देख सकते हो यहाँ पास से अपन मन घुसने वाला ना अभी, आपो मन ला घुसात हो, कंटिन्यू वीडियो में बने रहो, देखो, ठीक है, कंटिन्यू। मैं पकड़े भाई, देखा? हाँ। अच्छा पकड़े भाई, मोबाइल गिरना नहीं, ठीक है। संगवारी हो, कंटिन्यू ब्लॉग में बने रहो, ब्लॉग की एंजॉय करो, अपन चलथन फिर हमन हा माता रानी के दर्शन करो, ठीक है। संगवारी हो, फाइनली हमन आ चुके हैं माता रानी के दरबार के सामने खड़े हमन है ना, वो जाने वाला ना फूल वगैरह लेके, है ना। देख सकते हो ये माता रानी माँ बमलेश्वरी, और ऊपर वहाँ दे है ना, तो नीचे अभी दर्शन करबो, ओकर ऊपर जाबो, ठीक है। ऊपर वाला हरे। ऊपर वही हरे ना बाबा, मतलब चढ़बो कहाँ था पगला। ये हमन अदे पास आकत हन अभी, जूता चप्पल यहाँ पर निशुल्क रखे करके दिखाए हे पास, है ना। तो अंदर जाके दर्शन होगा, जूता उता यार चुराव डाले हे ना, बाहर लगे हे ना, तो दर्शन होगा। कदे खंड में रखबो। संगवारी हमन ला फूल पाना लेबर। नारियल के कोई लगा भैया? कितना कितना वाले है? हाँ, 100 रुपये नहीं भाई, थोड़ा कम वाला दिखाओ मुझसे। दिखाओ तो कौन सा वाला है? ये वाला। कहाँ से हो भैया आप? पता नहीं। हाँ? कहाँ से हो आप? फुलवारी। फुलवारी। तो संगवारी अपन मन लेके चलेंगे माता रानी के नारियल श्रीफल है ना, तो चलथन ना, दिखाथन अपन माता रानी के दर्शन। भाई की दुकान में, भाई आपके दुकान के अलग का नाम से चलथे? श्याम अग्रवाल। श्याम अग्रवाल। अच्छा, संगवारी हो देख सकते हो भाई के दुकान में ले है ना, मस्त मस्त रखेगा भाई। यार देख सकते हो एती बर भी है, पूरा आपके रे भाई। देख सकते हो बेहतरीन तरीका से एती आप मन ला मिल जाही, शिवलिंग वगैरह भी मिल जाही, देख सकते हो ये सब। और एती बर भी है अंदर में जबरदस्त से जबरदस्त डेकोरेट के, है ना। अपन में चढ़थन, वो देखथन ना, फोटो वगैरह खिंचवाथन, ठीक है। ये देख सकते हो माँ बमलेश्वरी, एती गणेश भगवान के मंदिर है, और एती शायद भैरव बाबा मंदिर है शायद, यहाँ लिखाई से हट चुके हैं, है ना। अभी नवा बनत लगे, देख सकते पास, ये नवा बनत लगत हे। तो पहले हमन दर्शन करथन माँ बमलेश्वरी के, ओकर बाद जाथन, ओकर बाद दर्शन करथन। संगवारी हो देख सकते हो, आप मन दर्शन कर सकते हो माता रानी के। तू बोलना चाहबे तो घूमे ला। नहीं। नहीं बोलना चाहस? मौसम में आत नहीं। नहीं। नहीं बोलस। चुके हैं, नीचे दर्शन कर चुके हैं ना, ओते कोती बर सब लगातार भीड़ है। प्रसाद लेवाथे हो, निकाले ऊपर निकाले जाथे यार, भारी दुख के सामना करे पड़त है। देख सकते हो, सोना खरे निकाल के लेगना है, मतलब आदमी देख सकते हो, नो है सोना के नो, बघवा है बघवा। सोना के नो है, सोना के ना, सिर्फ वो अंदर में लगे ना माता रानी के कक्ष में, देख सकते हो, हरे बेहतरीन। देख सकते हो ये जाए के मन नहीं लगे यार, आबे कहाँ ने। अब आप मन ला ले चलथों पीछे की ओर, है ना, पीछे के दर्शन करवाता हूँ मैं आप मन ला। काला? हो गया ना, ओती बार हो गया। पीछे के दर्शन करवाता हूँ संगवारी मन, है नहीं। कति जाबो का? पहले एती घूमथन, ओकर बाद जाबो, ठीक है? आश्रम दिखाना है आप मन ला। देख सकते हो यहाँ से, ये में जितना जोत आथे ना संगवारी, ऊपर रखाथे, देख सकते हो नंबरिंग भी है रे। और एती देख सकते हो यहाँ से रिद्धि सिद्धि, शुभ लाभ, सीताराम, देख सकते हो पीछे देख सकते हो कुछ कुछ बना जैसे लगथे यार, देख सकते हो आप मन ह लाइटिंग वगैरह के। हमेशा यहाँ आबे ना, मतलब कुछ ना कुछ अपडेट होते रहते यार मंदिर में। पीछे की ओर भी एकदम जबरदस्त। यहाँ जो कलाकृति है नहीं बताना ही काला संगवारी हो, देख सकते हो आप मन ह, कई बेहतरीन होथे यार कलाकृति, ये देख सकते हो आप मन ह। जय भैरव बाबा, भैरव बाबा बताए का। हो, जय शंकर भगवान की जय, जय तुलसी मैया की जय, जय बजरंग बली महाराज की जय। संगवारी हो, बीच में आए रहेंव तो शायद तक ना यहाँ पे यज्ञ होवत रहिस हे, नवरात्रि बर आए रहेंव तो, अब अभी तो शायद यज्ञ खत्म हो गए हे। तो ताला लगा के रखे, देख सकते हो एला, ताला लग गया यहाँ पास। तो यहाँ पास होथे यज्ञ वज्ञ होथे, जब नवरात्रि आथे ना तब होथे यज्ञ ह, और बाकी और सीजन में तो नहीं होय। अब कब खत्म होथे भाई? हाँ। ये है? यज्ञ ह? पूरा नवरात्रि 9 दिन चलथे पूरा। अब संगवारी हो, डायरेक्ट नीचे तो आप मन दर्शन कर दो, डायरेक्ट चलथन हमन ऊपर की ओर, ठीक है? हाँ, ऊपर की ओर चलथन, ओकर बाद कंटिन्यू अपन ब्लॉग में बने रहो। ऊपर की ओर चलथन तो दिखाथों आप मन ला, फिर चलबो घर की ओर। ये गणेश भगवान के मंदिर यहाँ पे अभी बनत हे, ओकर बाद दिखा नहीं पाऊँ आप मन ला, ठीक है? तो डायरेक्ट ऊपर चलथन, ऊपर की ओर दिखाथों आप मन ला, कंटिन्यू अपन ब्लॉग में फिर बने रहो फिर। तो संगवारी हो, फाइनली हमन माता रानी के दर्शन कर रहे हैं और हमन बैठे अभी दर्शन करके जस्ट, देख सकते हो नीचे में दे। पहली बार का सामने कैमरा इसे धरबे ना तो थोड़ा अजीब लगता है, सामने कैमरा इसे धरे में, हाँ। देख सकते हो ये सामने की व्यू, और हमन हन अभी जस्ट ये अपोजिट। आप मन ला वाइड एंगल में दिखाथों, देख सकते हो ये, है ना। आप मन ला बजरंग बली के मंदिर नहीं दिखाओं ना, अभी बजरंग बली के मंदिर जाबो, ठीक है। बजरंग बली महाराज के दर्शन करवाए बर, और पीछे अपन जो दीदी दिखत हे, अभी कैमरामैन बर मारे फोटो खिंचवात हे मोर संग। देख सकते हो कुछ कुछ बना जैसे लगथे, तो देख सकते हो, हाँ, पेंटिंग वगैरह होत जैसे लगथे, का होथे यार, पता नहीं, कुछ कुछ के पेंटिंग होथे, ये देख सकते हो आप मन, हाँ। ये पंडाल वगैरह वाले हरे, है ना। अब एती सब एती लगे हे, का बोलथे ओला, प्रसादी भंडार। और यहाँ पे श्री बजरंग मंदिर संवत ये लिखा है आप मन के, और ये लिखा है, देख सकते हो आप मन, हाँ, संस्थापक है महंत स्वर्गीय रामाधीन दास वैष्णव। रामाधीन दास। पहले राधा कृष्ण माता भगवान के दर्शन कर लेथन। जय श्री कृष्ण भगवान की जय। केसिया चावल ना छीड़े, ये पास देख सकते हो आप मन। ये अरे बजरंग बली के मंदिर देख सकते हो। जय बजरंग बली महाराज की जय। A few moments later. ये हमन चढ़थन ऊपर माता, मतलब दर्शन कर ऊपर माँ के, समझे? कति चढ़बो हमन ह? इधर से चलेंगे, चल इधर ही चलेंगे, चलना इधर ही चलते हैं अपन लोग, है ना। तो संगवारी हो, हमन एती चढ़त हन। अभी नीचे में ना कुछ कथा वगैरह होय जैसे लगथे यार, देख सकथो आप मन ह, पंडाल वगैरह भी लगे हे रे। और वहाँ पास मंच बने रहिसे, वो मंच भी है जैसे लगत हे, अभी भी सब उजरत हे, कुछ कथा वथा होय जैसे लगत हे, है ना। और ऊपर की ओर चलथन, खाली है कि कैसे मंदिर में भीड़ भाड़ हे, दिखाए के कोशिश करथों आप मन ला, है ना। और माता रानी के भी दर्शन कर लेथन। वीडियो बहुत लंबा हो जी तो समझो पार्ट दूसरा महीना है, अगर लंबा हो जी तो, नहीं तो फास्ट क्लिप में दिखाऊँ आप मन ला दिखाए के लिए, ठीक है। ये लिखा है श्री बमलेश्वरी ट्रस्ट समिति के पास। चल हाथ वाथ धो लेथन अच्छा से मेरा पहले। ये तो एती वाला भी बंद कर दिया अभी। अरे श्री संकट मोचन हनुमान मंदिर ये वाले देख सकथो। और यहाँ पास भी पूरा तोड़ फोड़ कर दे, पता नहीं अभी नवा बना जैसे लगथे सब। एती बार पूरा देख सकथो आप मन ह, अभी पूरा नवा अपडेट होय जैसे लगथे यार। हाँ भाई, एती ले भी जाथे लेकिन अभी एती बंद कर दे हे। संगवारी हो देख सकथो हमन फाइनली यहाँ पास चढ़ के हो हन दे, सांस फूले चालू हो गया हमर, है ना। और देख सकथो यहाँ पास से उड़न खटोला जो होथे ना, ये दिखत आप मन ला, पूरा यहाँ से वहाँ जाथे पूरा, है ना। ओती में। संगवारी, हमन फाइनली आधा भी में चढ़ के हमन बैठे हन अभी, है ना। और माता रानी के लिए ले हूँ, देखो, ये वाले श्रीफल ले हूँ और फूल ले हूँ, गुलदस्ता। एक झन दाई बेचत रहिस तो ले लेबो, चल ठीक है, दाई पास ले लेहूँ, पर ले हूँ दाई पास से, ठीक है। और काफ़ी ज़्यादा भीड़ लगत हे यार आज के दिन भी, मतलब शीतकालीन छुट्टी हे ना, तो ऐसे लगथे सब घूमे बर आए, ऐसे लगत हे। और आधा बीच में हम ऊपर चढ़बो, एकदम हपरासी लगे तो बैठ जाना मन हा। बहुत दिन बाद आना, एकदम अजीब लग रहिस हे। और बस अपन कंटिन्यू बने रहो, आप मन ऊपर दर्शन करवाहूँ, ओकर बाद ब्लॉग एंड करहूँ, तो कंटिन्यू अपन ब्लॉग में बने रहो, ब्लॉग के एंजॉय करो। अभी ऊपर तक जाने के जगह तो बंद हो गया, जगह नहीं पड़ा, सब से बैठ गए, हम बैठे, सब लेकर बैठा था। अरे फाइनली मंदिर भी बंद रहिस तो खुले के बाद देख सकते हो अपन कच्ची इतनी भीड़ का पूरा व्यू आथे ना, ओकर बात ही अलग है यार, एकदम जबरदस्त फैंटास्टिक लुक। मन मतलब मोहा जाथे बता अइसन टाइप के जो व्यू देखे में। पूरा डोंगरगढ़ के शहर ओती देख सकते हो आप मन में। दाई मन के ना दिमाग गर्मी में एकदम गरम हो गया, जैसे लगथे ठंडा में घलो गरम। वायु फाइनली खुल गया, देख सकते हो फिर से। अभी भी नहीं खुले, जैसे लगत यार, हमन ला बना दे तो उतना ही खुले करके, है ना। खचाखच भीड़, जैसे मेला में रहथे ना, वैसे लगत पूरा खचाखच भीड़। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। तो संगवारी, फाइनली मैं दर्शन करके आ चुके हैं। और देखो तो अभी भी लगातार एकदम लगातार भीड़ है ओती बर। अभी सब प्रसादी वगैरह होत हे। और ये जो आरती में बजथे ना वाले ड्रम हरे हा, और पीछे से अपन लुक दिखा देखे, पीछे के लुक पहली बार, हाँ, पीछे में संगवारी में हा। तो पता नहीं है पास का बनत हे वाले ते। आप मन अगर पता है कमेंट करके जरूर बताओ, ठीक है, का बनत हे। संगवारी हो, फाइनली हमर दर्शन के जो टूर रहिस हे कंप्लीट हो चुके हे। और ब्लॉग इतना ज़्यादा लंबा भी हो गइस हे लगत हे मोला, है ना। देख सकथो अभी भी एती बर भीड़ है, एती बर सब आते जाते, जाते जाते। और बेंदरा भैया आगू मोबाइल देख के धरे लगिस हे लगत मोला। बस कंटिन्यू अपन ब्लॉग में, नहीं, ब्लॉग में बने वाला हूँ, एंड करने वाला हूँ मैं यहाँ। तो बस आज की ब्लॉग यहीं तक ही, मिलता है नेक्स्ट वीडियो में। कैसे लगी संगवारी माता रानी के दर्शन करे तो, और मोर जानती ना संगवारी बता था आप मन ला, पहली बार मतलब ये जो रथे ना, तो मैं मतलब शीतकालीन वाला छुट्टी में हर साल आता हूँ आके मैं यहाँ, बट वीडियो का नहीं बना, तो पहली बार ना मतलब अतना ज़्यादा भीड़ देखे मिलिस हे, वो भी बंद हुई दुआ करन। तो आप मन कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ ब्लॉग के, और मिलता है नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार और जय छत्तीसगढ़।